चर्चित शो ये रिश्ता का कहलाता है अपने ट्विस्ट और टर्न्स के जरिए लोगों के दिलों पर सालों से राज करताटे। शो के टीआरपी लिस्ट भी टॉप 5 में रहेला। हाल ही में प्रतीक्षा हनमुखे और शहजादा धामी यानी कि रूही और अरमान के निकाले गेले के कारण इस शो चर्चा में आ गई रहल। दरअसल राजन शाही शहजादा धामी और प्रतीक्षा हनमुखे के बुरे बर्ताव के कारण शो से बाहर कर दिया ना। ये मामले पर अब अनुपमा का हिस्सा रह चुकल पारस कलनावत रिएक्शन देले बाना। टीवी एक्टर पारस कलनावत अनुपमा के जरिए राजन शाही से जुड़ चुकल बाना। हालांकि उनके भी राजन शाही द्वारा शो से बाहर का रास्ता दिखावल गई रहे, काहे से कि ऊ बगैर मेकर से पूछले झलक दिखला जा 10 साइन कर ले रहना। वे शहजादा धामी और प्रतीक्षा हनमुखे के निकलने पर पारस कलनावत कहना ई बहुत अपमानजनक होला जब टर्मिनेशन शब्द कोनो एक्टर के साथ जुड़ जाला। ई भविष्य में बहुत परेशानी खड़ा करेला, काहे से कि सबके लागेला कि ऊ बहुत अव्यवहारिक इंसान हवा। शहजादा धामी और प्रतीक्षा हनमुखे अभी तक ए पर कोनो रिएक्शन नहीं कर दिहले। अगर उनका गलती बा तो राजन सर सहित सबसे माफी मांगे के चाही। अगर उनका गलती नहीं खे तो उनके आवाज उठावे के चाही और अपन कहानी बयां करे के चाही। पारस कलनावत ए दौरान उनकरी साथे जौन भइल वो घटना के याद कईना। ऊ कहना हमके याद बा कि कलाकार में कोनो तरह के एकता नहीं खे। हमहू ए वक्त से गुजरल बानी जब हमके टर्मिनेशन शब्द का प्रयोग कल गेल रहे। ऐसे में केहू हमारे साथे ना खड़ा भइल, न केहू हमार बचाव कइल। जबकि सेट पर बहुत जन बाना जन हमसे बहुत प्यार करेना, लेकिन केहू ना कहल कि पारस सही बाना। यही तरह ये रिश्ता का कहलाता है कि सेट पर प्रतीक्षा हनमुखे और शहजादा धामी के केहू बचाव ना कइल। कलाकार के बीच ए दिन बड़ा कंपटीशन बाटे तो ऊ उनके खातिर केहू खड़ा ना होई। पारस कलनावत के ए स्टेटमेंट पर आपको का कहे के बा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही एबीपी भोजपुरिया।